एह् बल खंदे मक्कें दे बूह्टे, उस्सरदी कनक ते पैह्लां पांदी सरेआं मेरी ऐ। इत्थै फिरदा मोरें दा एह् जोड़ा बेडरा मेरा ऐ। ओह् बूह्टे दे हेठ टाह्लियें कन्नै पलमोई दी चादर, जिन लैते दा गोदी अपनी निक्का गिल्लू मेरा ऐ। इब्बी खेतर, उब्बी खेतर, इं'दे च बगदा बल खंदा ठंडा सोहा। एह् ते सिरै ममता दी, जो सिंजदी ऐ लैह् लैह् करदे मेरे खेतर, मेरा गै। दांदें कन्नै घोल करा दा नंगा माह्नू, सिरे'र परना, लक्क लंगोटी, हत्थ पंजाली, हल्ले कन्नै रंगड़ोई छाले पेदे जिसदे हत्थें, ओह् आपूं न, ओह् मेरे न। उरले खेतर टोकरियें जिन गोहा सुट्टेआ, पीली चादर मैली ऐ, पर रंगत इसदी डाढी ऐ। हत्थें दा ओह् शैल मरीदा, भार लुहांदे गै छन्न करी बज्जी उठदा। शिखर दपैह्री बाढी करदे माह्नू दी साथन ऐ जेह्ड़ी, ओह् अ'ऊं गै आं। छिल्लू चारी चारियै जो गिल्लू सं'जे घर परतोआ, ओह् बी मेरा। इ'नें खेतरें दी रखवाली करने आह्ले दी अ'ऊं भाबी। अज्ज आखर एह् कनक, एह्दे सिट्टे, एह्दा बस्तार, दूर लभदा कच्चा घर-बार, खडेरे दा विश्वासें हिरखै दे कन्नै। मेरा अपना ऐ, सब मेरा, सब किश मेरा, मेरा अपना ऐ। ते एह् ही कविता अपनापन, पद्मा सचदेवा हुंदी लिखी दी। जय मां डोगरी।